गीतं जयति तेऽधिकं जन्मना व्रजा श्रेयत इन्दिरा शश्वतग्राही दहिता दृश्यता दिक्षुतावका त्वयिधृतसवत् त्वां विचिन्वते शरदुदाशये साधुजातसात् सरसिजोदरा श्रीमुषादृशा सुरतनाथ ते सुरदासिका वरदनिघ्नतो नेह किं वद विषजलाप्यया व्यालराक्षसा प्रशमानुतान् वैद्युतानलान् त्रिशमयात्मजा देशतो वया ऋषभते वयं राक्षितामो न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिलदेहिनाम् अन्तरात्मत्रे विघ्नसाधितो वेशगोप्ताये सखमुने इमां सात्वतं कुले विरचिता वयं वृष्टिद्वयते शरणमेयुषं संसृतेर्भयात् करसरोरुहं कान्तकामदं शिरसि देहिनां श्रीकर अग्रहम् व्रजजनार्चिहन् वीरयोषिता निजजनस्मया त्वं सनस्मिता वद सखे त्वं किं करिष्मनो जलरुहाननं चारुदर्शया प्रणतदेहिनं पापकर्षणं त्रिणचरानुगं श्रीनिकेतनं फणिफणार्पितं ते पदम्बुजं क्रीडुकुचेषुना कृन्देरेच्छयं मधुरया गिरा वल्गुवाक्यया बोधमनुज्ञया पुष्करेक्षणा विधिकरीरिमा देहे मुह्यति अधरसेधुना प्रायसोना तव कथामृतं तप्तजीवनं कविभिरीडितं कल्मषापहं श्रवणमङ्गलं श्रीमदाततं भुवि क्रीडन्ति ते भूरिदा जना प्रहसितं प्रिया प्रेमवीक्षणं विहरणं च ते ध्यानमङ्गलं रहसि संविदो याहि विस्पृहा कुहकनो मना क्षोभयन्ति चलसि यद् व्रजा चारयन् वसुन् नलिनसुन्दरं नाथ ते पदम् शिलळीणाङ्कुरैः सीदति दिना कलिलतां मना कान्त गच्छति दिन
परीक्षये नीलकुन्तलै वनरुहाननं बिभ्रदावृतम् कनररक्तस्वलं दर्शयन् मनसि नश्वरं विरयच्छसि प्रणतकामदं पदमचार्जितं धरणिमण्डनं देयमापदि सरलपङ्कजं सन्तमं च ते रमणनति स्म परयादियन् सुरतपरदनं शोकनाशनं स्वरितवेणुना सुष्ठुचुम्बितम् इतररागस्वीस्मारणं निर्णं नितरवीरना ते धरामृतम् अटति यदवमान् अन्निकाननम् त्रितिर्युगायते त्वामपश्यता कुटिलकुन्तलं श्रीमुखं च ते जड उदिच्छता पक्ष्मग्रेदिशा पतिसुतान्मय भ्रातृ बान्धवान् अतिविलङ्घ्यतेऽन्यच्युतागता गते विदस्तवो गीतमोहिता चितवयोसिता कस्तचिन्निशे रहसि संविनं रेच्छयोदयं परसिताननं प्रेमवेक्षणं बृहदुरश्रियोपेक्षदा मते मुहुरतिस्प्रिया म्रियते मना रजमनुकषां व्यक्तिरङ्गते वृजिनत्रनं वैश्वमङ्गलम् तेजमनाक्षनात्स्त्रियात्मनां स्वजनधीत्पूजान्यन्निशोदनम् यस्ते सुजातचरणा गुरुवंशधनेषु वेदासने प्रियनदी महिकर्कशेषु तेनाटवी मठसि तत् कथते न किं स्वे कुरुपादिभिर्ब्रह्मदिवे भवदायुषं